से बोलिए बैजनाथ धाम की। शिव शक्ति स्टूडियो देवघर। कैसे के देवा घर आइए बाबा, कैसे के देवा घर आइए बाबा। आइल बा कोरोना के बेमारिया, आइल बा कोरोना के बेमारिया। कैसे के देवा घर आइए बाबा, आइल बा कोरोना के बेमारिया, आइल बा कोरोना के बेमारिया। एहो भोले बाबा अपन कृपा दिखाई, वायरस कोरोना के जड़ से भगाई। एहो भोले बाबा अपन कृपा दिखाई, वायरस कोरोना के जड़ से भगाई। रौरे शरण में बाटे सबके उपैया, रौरे शरण में बाटे सबके उपैया। चलब कैसे लमहर डगरिया, आइल बा कोरोना के बेमारिया। दिलवा में आस रहे अइती दुआरिया, कांधावा पर कांवर लेके बनी के कंवरिया। दिलवा में आस रहे अइती दुआरिया, कांधावा पर कांवर लेके बनी के कंवरिया। रोहित के ऊपर बाबा फेर दी नजरिया, कुंदन के ऊपर बाबा फेर दी नजरिया। आइल बा कोरोना के बेमारिया, आइल बा कोरोना के बेमारिया। कैसे के देवा घर आइए बाबा, कैसे के देवा घर